गांधी जी री केवत कारण कविता गाई दां। क्यों? नी, गांधी जी बैरी कोनी कहूं, बैरी, ए गांधी जी है रोकड़ आळा। नोटां में छप्योड़ा का। बोलो तेजाजी महाराज की। हाँ। बहुत बहुत धन्यवाद। किसी सज्जन पुरुष ने, गौ माता के लाडले भक्त जो अभी भी भारत की धरती पर जिंदा है, उन्होंने गौदान दिया है 50 के दो नोट। यार मैं पहले कह्यो फाट्योड़ो मत दीजो, अब दो टुकड़ा करन दिया है। और जिसने भी दिया उनके माता पिता को और उनको चरणों में कोटि कोटि प्रणाम। तो इतो क्यों एहसान करियो? गांव आयो और अमरसर री गौशाला में एहसान करायो। हैं? मैं थाने कहूं, अगली गिरे गांधी जी री है। अरे। अमर 24 नोट बढ़िया बाजा में घाल्योड़ा, 24 नोट है। कांई करे शिव जी लीलाड़ से बंधन वे। धन्यवाद भाई साहब। बोलो तेजाजी महाराज की। एक रचना तेजाजी महाराज रे चरणां में, क्योंकि गौ रक्षक वीर तेजाजी महाराज गाय री रक्षा करता हुआ आपरा प्राण न्योछावर करिया। तेजाजी महाराज रो जन्म वियो नागौर जिला में खरनाल नगरी, और खरनाल नगरी में दो आगला 40 गांव लागता, जिने आपां बहुत बड़ी रियासत केवां, जिण रियासत का धणी हा बोईतराव जी धोलिया। बोईतराव जी हा तेजाजी का दादाजी। बोईतराव जी रे दो बेटा, एक रो नाम बख्शो जी, दूजोड़ा रो नाम ताड़देव जी। ताड़देव जी रे चार बेटा, गुण जी, नग जी, महेश जी ए रूप जी। क्योंकि ताड़देव जी रे दो लुगायां, एक रो नाम रामी देवी, दूजी रो नाम रामकुंवारी। रामी देवी रे चार बेटा, गुण जी, नग जी, महेश जी, रूप जी। और रामकुंवारी देवी रे एक बेटा, बारो नाम हो तेजाजी। तेजाजी रे दो ही बहना, एक रो नाम बूंगरी और दूजी को नाम राजल। राजल बाई परण्योड़ी अजमेर जिला में ब्यावर तहसील, ब्यावर तहसील में तबीजी गांव, सियाग जाति में जोगाराम जी सियाग रा बेटा जोर जी सियाग रे घरे राजल बाई को ससुराल। तेजाजी को ससुराल अजमेर कने पनेर गांव। रायमल जी मूथा की बेटी पेमल सूं तेजाजी महाराज रो ब्याह वियोड़ो 6 महीना की उम्र में पुष्कर का गऊ घाट माथे। बहुत बड़ो सम्मेलन हो, बठे तेजाजी महाराज ने 6 महीना की उम्र में परणाया पीला पोतड़ा में। तेजाजी महाराज री सासू को नाम तो बोदल दे, जिकी जात थी काला, धोलन जी सोढी की बेटी बोदल दे। और तेजाजी महाराज रे जो भातो लेर गई, उण भाभी को नाम तो रतनाई देवी। आज कई जणा किया करे कि भाभी भातो लेर गई तो भाभी को नाम कांई, तो शास्त्र में लिख्योड़ो भाभी को नाम तो रतनाई देवी। तो तेजाजी ने बोल बोलिया और बे बोलां रे कारण तेजाजी आपरे ससुराल। हाँ सा, भाई रो बतायो ना, बस आप लारे गया। भाई रो बतायो ना, सबूं बड़ा गुण जी, गुण जी की औरत थी रतनाई देवी। गुण जी, नग जी, महेश जी, रूप जी, चार भाई है। बतायो आपने, चार भाई और दो बहना। गुण जी की बहू थी रतनाई देवी, जो भातो लेर गई। तेजाजी महाराज ससुराल पनेर तो, तेजाजी रो जन्म विक्रमी संवत 1130, 29 जनवरी सन 1074, माघ महीना री चांदनी चौदस, वार गुरुवार, खरनाल गांव में तेजाजी महाराज रामकंवरी देवी री कोख सूं जन्मिया। रामकंवरी रो पीयर हो नागौर कने इनाणा कने अठियासन गांव, फड़ोदा री बेटी। दूजोड़ी लुगाई थी तेजाजी महाराज रे पिताजी रे, बीरो नाम तो रामी देवी, रामी देवी रो नाम गांव थो तियोद गांव, जाणी जातां री, जाणी रे मांय बांको पीयर थो, जाणी जाति रा जाटां के घरे। तो तेजाजी महाराज छोटो सो इतिहास जेड़ो मने याद है, जेड़ो मैं शास्त्र में पढ़ियो, वा चीज आपने बताई है। 1130 में जन्मिया और विक्रमी संवत 1160, 28 अगस्त सन 1103, अजमेर जिलो, रूपनगढ़ तहसील, सुरसुरो गांव, दोपहर री 2 बजिया, भादवा री चांदनी दसम, आसू जी देवासी री मौजूदगी में कालिया नाग ने बम्बी हूं बारे बुलायो और घोड़ी माथे बैठोड़ा तेजाजी भालो जमी में गड़ायो और भाला रे गोगा जी महाराज ऊपर आया और तेजाजी रे जीभ रे डस लगायो और तेजाजी महाराज स्वर्ग में। आ 30 साल की जिंदगी थी तेजाजी, सिर्फ 30 साल का। तेजाजी सिर्फ 30 साल का रिया धरती पर और आपरो नांव अमर करगा। वांणो तेजाजी महाराज रो छोटो सो बधावो है। तेजाजी ने आज री जागरण में बुलावां, तेजाजी रा हरिजन गावां, भगत लोग लिखे भाई। खरनाळिया का चौधरी धोळिया झांकी गो। सुरसुरा रे मायने थारी जळे अखंडी जोत। अरे माघ रा महीना री चौदस उजळी वो। अरे तेजाजी खरनाळिया में लीनो अवतार रे, जाटण रा जाया, नागों री सूरा, कळजुग रा राजा, राजल रा वीरा, हेलो मारो सुणजो रे। सिंगर डॉक्टर बोलो तेजाजी महाराज की, बोलो तेजाजी महाराज की। ओ माघ रा महीना री चौदस उजळी वो। अरे तेजाजी खरनाळिया में लीनो अवतार रे, जाटण रा जाया, नागों री सूरा, राजल रा वीरा, हेलो मारो सुणजो रे, जो रे। बोलो तेजाजी महाराज की, महाराज की। ओ दाड़जी धोळिया रा कहिजो लाडला रे, दाड़जी धोळिया रा कहिजो लाडला ओ। अरे तेजाजी राम कंवर रा कहिजो लाल रे, नागों री सूरा, जाटण रा जाया, राजल रा वीरा, हेलो मारो सुणजो रे। सिंगर। मोरी सूरा, जाटण रा जाया। जय हो। कळजुग रा राजा, नागौरी सूरा हेलो मारो सुणजो रे। अमर सर। यो भाई, यो भाई। ओ, घिरत में दही चाढूं चूरमा आवो, आवो। अरे तेजाजी बम्बी माथे भोगवो लगाय रे नागौरी सूरा, जाटण रा जाया, राजल रा वीरा, पेमल रा परण्या हेलो मारो सुणजो रे। भादरा महीना री चौदस उजळी वो। अरे तेजाजी खरनाळिया में लीनो अवतार रे नागौरी सूरा। जय हो। हेलो मारो सुणजो रे। क्या बात है? यो भाई। यो भाई। महादेव। ओ भगत लोग करे विनती वो, वो। खरनाळिया को धाम तेजाजी थारो, खरनाळिया को धाम। अरे प्यारो लागे वो तेजाजी, थाको खरनाळिया को धाम, को धाम। ए जी लागे वो तेजाजी, थाको खरनाळिया को धाम। ओ गौ माता की रक्षा कीनी, कीनो जगत में नाम, तेजाजी कीनो जग में नाम। ये जी दूर देश का आवे जातरी, बोले जय जयकार, प्यारो लागे वो तेजाजी, थाको खरनाळिया को धाम, को धाम। ये जी खरनाळिया को धाम तेजाजी, सुरसुरा को धाम हो। खरनाळिया को धाम तेजाजी, सुरसुरा को बोलो गढ़ खरनाले धाम की। बहुत बहुत धन्यवाद। झोली में 13,500 की राशि आई है, एक बार तालियों से स्वागत। हाँ, बहुत बहुत धन्यवाद सभी गौ भक्तों का। 1100 रुपये जय भवानी ऑटो पार्ट्स माननीय भंवर सिंह जी राठौड़, 500 रुपये जोगाराम जी हीराराम जी माचरा, 500 रुपये ताराचंद जी पांड्या अमरसर और 1100 रुपये श्रीमान महावीर सिंह जी भीम सिंह जी राठौड़ अमरसर। बहुत बहुत धन्यवाद सभी गौ भक्तों का, बहुत बहुत साधुवाद। 100 रुपये सोनलाल जी सन ऑफ हरकाराम जी मेघवाल, एक झाल चारा श्रीमान गणेशाराम जी माचरा आपकी ओर से गौ माता के सप्रेम भेंट। 500 रुपये गुणाराम जी सारण नोड़िया, 200 रुपये मोनिका जी सारण, 2100 रुपये राजू भाई सोनी कातर छोटी और 100 रुपये ईश्वरराम जी सारण नोड़िया आपकी ओर से गौ माता के सप्रेम भेंट दिए, बहुत बहुत धन्यवाद। 200 रुपये सुखाराम जी लुहार, 200 रुपये महेश जी पांड्या गजरूपदेसर, 100 रुपये बजरंगलाल जी सन ऑफ जालूराम जी सोकल कातर, 200 रुपये नरसिंह राम जी जगराम राम जी माचरा आपकी ओर से गौ माता के सप्रेम भेंट, बहुत बहुत धन्यवाद। सोनू सिंह जी राठौड़ आपकी ओर से जो इस कार्यक्रम में जो सेवाएं थी उसमें आपकी टैक्सी घूम रही थी, वो फ्री ऑफ चार्ज निःशुल्क सेवाएं दी। एक बार जोरदार तालियां सोनू सिंह जी के लिए। पूरी टैक्सी की सेवा आपने फ्री ऑफ चार्ज में दी है, बहुत बहुत धन्यवाद। भगवान एक री हजार वे आपरे, ऐसी सेवा देते रहे भगवान के दरबार में। धन्यवाद। एक महिमा खाटू के दरबार में।